अंदरून शहर रावलपिंडी के करीब तरीन इलाकों या हाउसिंग सोसाइटीज की बात की जाए तो दोस्तों मेरे हिसाब से जो सबसे नंबर 1 इलाका या हाउसिंग सोसाइटी आती है ना, वो चकलाला हाउसिंग स्कीम 2 है। ठीक है, इसकी बहुत सारी रीजंस हैं, वो आगे चलकर आपसे डिस्कस करेंगे। बाय द वे ये कंटोनमेंट बोर्ड के भी अंडर आती है। यहाँ पर पानी, बिजली, गैस, इंटरनेट, बेसिक कम्युनिटीज की बात करें तो विद इन द सोसाइटी, विद इन द गेटेड कम्युनिटी आपको मिल जाती है। इंफ्रास्ट्रक्चर की बात करें तो यहाँ पर स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, वो भी आपको विद इन 1 किलोमीटर की विसिनिटी के अंदर आपको हर इंफ्रास्ट्रक्चर मिल जाता है। ये वाटर फिल्टर प्लांट भी है यहाँ पर। एग्जैक्ट लोकेशन की बात की जाए, ये फौजी टावर की बिल्डिंग है। ये पीछे बेसिकली रावल रोड है जो कनेक्ट करता है आपके आगे मरी रोड को। और अगर मैं कैमरे को दूसरी साइड पर घुमाऊं तो यहाँ से आप मोती महल वाली साइड पे जाएंगे, यानी कि वहां से भी आप मरी रोड को कनेक्ट कर सकते हैं, वो भी 1 किलोमीटर बनता है। अच्छा, इसकी बैक साइड के ऊपर ओल्ड इस्लामाबाद एयरपोर्ट है, वो भी 1 किलोमीटर बनता है। यहाँ पर मैंने क्योंकि इंफ्रास्ट्रक्चर की बात की थी तो हॉस्पिटल यहाँ पर जो दिल वाला कार्डियोलॉजी अस्पताल है वो भी 1 किलोमीटर। आप मुझे बताएं कि इन सब क्वालिटीज की बेसिस के ऊपर क्या ये कहना गलत है कि ये नंबर 1 सोसाइटी है? आप ये सबसे पहले तो ये बात समझें कि एक्सेसिबिलिटी कितनी ज्यादा जरूरी होती है। अच्छा, आपके ज़हन में शायद आ रहा होगा, इस तरह तो रावलपिंडी के बहुत सारे जो अंदरूनी शहर के इलाके हैं जिसमें बहुत सारे डोक खब्बा, डोक किलाई बख्श वगैरह लगती हैं, वो भी शहर के अंदर है। बट जो मेन डिफरेंस है ना, वो ऑक्सीजन का है। टू बी वेरी ऑनेस्ट विद यू, ऑक्सीजन से मुराद ये है कि ये सरसब्ज़ शादाब इन्वायरमेंट के अंदर आपको सोसाइटी मिलती है। अभी आगे चलकर आपको वीडियो क्लिप में भी आइडिया हो जाएगा कि यहाँ का माहौल कैसा है। यहाँ पर स्कूल्स की बात की जाए, ये मैंने एक छोटा सा क्लिप यहाँ पर रिकॉर्ड किया है। यहाँ पर चेन बेस्ड स्कूल्स, एलाइड स्कूल, एजुकेटर स्कूल, ये भी सारे डोर स्टेप पर ही मिलती है। ये छोटी सी एक हाउसिंग सोसाइटी है, ऐसा नहीं है कि कोई हजारों कनाल, कुछ 100 कनाल के ऊपर ये मुश्तमिल है। यहाँ पर पार्क और मस्जिद आपको सोसाइटी के अंदर ही मिल जाती है। ये एक एंगल से मैंने व्यू लिया है जहां पर आपको मस्जिद भी नजर आएगी और बिल्कुल ऑपोजिट साइड के ऊपर पार्क भी, आगे चलकर आपको पार्क भी दिखाऊंगा। अच्छा, यहाँ पर जो मकान है ना, वो 5 मरला के शायद ही आपको कोई मिले। ठीक है। अच्छा, एक चीज मैं पहले ही क्लियर कर दूं कि रीसेल वाले मकान मेरे पास नहीं है, मेरे पास इन्वेंट्री नहीं है। हाँ, ये मैं आपको बता देता हूँ कि 7 मरला, 10 मरला, 1 कनाल की यहाँ पर कटिंग होती है और लोग मुंह मानी कीमत मांगते हैं अगर कोई मकान बेच रहा हो। फॉर एग्जाम्पल, अगर यहाँ पर मकान की 10 मरला मकान की वर्थ 3 करोड़ है तो कोई बंदा 4 भी मांग रहा होता है, कोई 3.5 भी मांग रहा होता है। हर बंदे की अपनी अपनी यानी कि डिमांड होती है और वजह इसकी एक बड़ी यूनिक है। वो ये है कि इस सोसाइटी के अंदर जो भी एक दफा रिहाइश के लिए आया ना, उसका दिल नहीं लगा कि वो शहर से बाहर कहीं जाए। ठीक है, बैरिया टाउन, डीएचए, वो काफी दूर दूर हो जाता है। ये तो मैंने आपको सारे डिस्टेंसेस पहले ही बता दिए हैं कि यहाँ से जो शहर की कनेक्टिविटी है उनकी क्या डिस्टेंसेस बनते हैं। अच्छा, यहाँ पर जो कमर्शियल है ना, विद इन द सोसाइटी नहीं है क्योंकि छोटी सी सोसाइटी है। बाहर आप जैसे ही निकलते हैं तो आपको हर चीज डोर स्टेप भी कहेंगे, यानी कि वॉकिंग डिस्टेंस के ऊपर मिल जाती है। ठीक है, इस एंगल से जरा व्यू चेक करें, यहाँ मकानात की सिचुएशन आप चेक करें। और ये भी सुनने में आया है कि यहाँ पर लोग अरसे दराज से रह रहे हैं, जो रेंट के ऊपर भी रह रही है ना, उनको भी 20-20 साल हो गए हैं। रेंटल प्रॉपर्टी के हवाले से भी आपको गाइड करूं कि यहाँ पर अगर आप एक 10 मरला का मकान लेती है ना तो 80-80 हजार, 1-1 लाख रुपया किराया है। जी हाँ, ये बिल्कुल ट्रू है। अगर आप इसी की सोसाइटी के बाहर निकल जाएंगे, किसी और अंदरूनी शहर के इलाके में जाएंगे, वहां आपको 50% लेस प्राइस पे भी मिल जाएगा। बट यहाँ पर लोग अपनी मुंह मानी कीमतें जो है ना वो डिमांड करते हैं। मस्जिद है यहाँ पर, जामिया मस्जिद, 5 वक्त की नमाज अदा की जाती है और बिल्कुल इसके ऑपोजिट पार्क भी है। ठीक है, यहाँ पर शाम के टाइम बच्चे वगैरह इंटरटेनमेंट पॉइंट ऑफ व्यू से क्रिकेट खेलते हैं। ठीक है, एक छोटी सी खूबसूरत सी यहाँ पर एक दुनिया आबाद है। ठीक है, चकलाला हाउसिंग स्कीम 2 के नाम से इसको जाना जाता है। चकलाला की बहुत सारी स्कीम्स हैं जिसमें 1 है, 2 है, 3 है। ठीक है, स्कीम 3 तो बहुत सारे लोगों को और बहुत सारे लोग फेमिलियर होंगे, बट स्कीम 2 जो है ना, वो मैंने आपको बता दिया है। ये बेसिकली मरी रोड से 1 किलोमीटर के डिस्टेंस के ऊपर एक वो कहते हैं ना छुपा रुस्तम इलाका है। ठीक है, ये पार्क है जी, खूबसूरत सा एक छोटा सा पार्क भी है। यहाँ पर शाम के टाइम बच्चे वगैरह एंजॉय करते हैं, फैमिलीज वगैरह एंजॉय करती है। मैं दूसरी साइड पर आ चुका हूँ। ठीक है, और यहाँ पर आप चेक कर सकते हैं कि मेन रोड है। ठीक है, ये सोसाइटी की जो भी विसिनिटी बनती है ना, बैक साइड के ऊपर भी सारा का सारा कमर्शियल है। अंदर इन्होंने कमर्शियल नहीं रखा हुआ। ठीक है, यहाँ पानी मिलेगा आपको, बिजली मिलेगी, यानी कि वाटर सप्लाई सिस्टम है। और
سب سے اہم بات کہ ہر گیٹ کے اوپر ان کا سیکیورٹی گارڈ ہوگا آپ کو، یعنی کہ جو گیٹڈ کمیونٹی ملتی ہے، ٹھیک ہے۔ تو یہاں پر اسکیم 3 کی اگر بات کی جائے، یہاں سے تقریباً 2-4 کلومیٹر آگے آتا ہے، لیکن یہ جو سوسائٹی ہے نا وہ یہ بہت قریب ہے۔ یہاں پر سر سید چوک کا اگر آپ نے نام سنا ہے، موتی محل مین مری روڈ کا ایک سٹاپ آپ نے نام سنا ہے، دونوں کا ڈسٹنس یہاں سے 1-1 کلومیٹر ہے، ٹھیک ہے۔ بہت سارے لوگ مجھے اب اس حوالے سے کانٹیکٹ بھی کرتے ہیں، جب بھی میں کسی ہاؤسنگ سوسائٹی یا کسی بھی علاقے کا سروے یا ٹور کرتا ہوں تو لوگ پھر پوچھتے ہیں یار یہاں پر ہمیں مکان رینٹ پر لے دیں یا مکان ری سیل والا ہو، تو میں اکثر یہ بات کرتا ہوں کہ یار میرا کام ہوتا ہے آپ کو ڈائریکشن دینا۔ آپ یہاں پر آئیں، یہاں پر 1-2 یہاں پراپرٹی ڈیلرز بھی اسی سوسائٹی کے سامنے آپ کو مل جائیں گے، ان سے بات کریں، اگر ان کے پاس کوئی انوینٹری ہے رینٹل پوائنٹ آف ویو سے یا ری سیل والی تو آپ ان سے بات کریں، نیگوشیٹ کریں۔ دیکھیں آج کے دور میں کسی کو کوئی اچھا مشورہ دے دی، کوئی ڈائریکشن دے دی، میں بیسیکلی ویلاگ بنانے کا مقصد یہ ہوتا ہے کہ آپ کو ایک ڈائریکشن دینا کہ یار آپ یہاں پر بھی آ سکتے ہیں، زندگی گزار سکتے ہیں۔ تو سو فار میرے پاس انوینٹری نہیں ہے، ہاں میرے پاس کوئی انوینٹری آئے تو میں اس کی ڈیٹیلز ہمیشہ شیئر کر دیتا ہوں۔ کچھ انوینٹریز میرے پاس راولپنڈی کے مختلف ایریاز کے اندر موجود ہیں، وہ آپ لانگ ویڈیو سیکشن کے اوپر جا کر چیک کر سکتے ہیں، ٹھیک ہے۔ اور سستے پلاٹوں کے مکانوں کے آپشنز بھی آتی ہیں، لیکن وہ سستے پلاٹ اور مکان شہر سے بہت دور ہو جاتی ہیں، اور راولپنڈی میں بائی دا وے 2-3 روڈ ہی رہ چکے ہیں جہاں پر ابھی آبادی نے شفٹ ہونا ہے، ٹھیک ہے، جس میں روات ہے، جس میں چکری روڈ ہے، اور 3rd نمبر پہ آپ اڈیالہ کہہ سکتے ہیں، لیکن اڈیالہ بھی تقریباً آلموسٹ فل ہو چکا ہے، 80-90% وہ ساری زمین آباد ہو چکی ہے۔ اڈیالہ روڈ بیسیکلی 26 کلومیٹر لمبا روڈ ہے، سگنل فری روڈ بھی کہہ سکتے ہیں، اس میں بہت سارے ابھی پروجیکٹس بھی سٹارٹ ہیں، ایک فلائی اوور بنا ہے وہاں پر خواجہ کارپوریشن والی سائٹ پر، اور DHA وغیرہ بھی وہاں پر آ چکا ہے۔ تو بہرحال یہ کیونکہ شہر کے اندرونی علاقوں میں سے ایک تھا، اور نہ صرف یہ اندرونی علاقہ کہلاتا ہے بلکہ ایک پراپر سوسائٹی کہلاتی ہے، ٹھیک ہے، ایک گیٹڈ کمیونٹی کہلاتی ہے، تو میں نے سوچا تھا کہ یار یہاں پر اس حوالے سے بھی میں آپ کے ساتھ ایک انفارمیشن شیئر کر دوں گا، کیونکہ بہت سارے لوگ آؤٹ آف سٹی آؤٹ آف کنٹری سے بھی ویڈیوز دیکھ رہے ہوتے ہیں اور وہ چاہتے ہیں کہ راولپنڈی شفٹ ہو، کسی نہ کسی طرح راولپنڈی شفٹ ہو جائیں، اور اسلام آباد کیونکہ اچھا خاصا ایکسپینسو ہوتا ہے تو لوگ راولپنڈی کا ہی رخ کرتے ہیں۔ بہرحال راولپنڈی بھی آج کل آپ کو جیسے میں نے گائیڈ کیا کہ کوئی اتنا سستا نہیں رہا، یہ بھی اچھا خاصا ایکسپینسو ہو چکا ہے، کیونکہ رائٹ ٹائم پہ اگر آپ لوگ رائٹ ڈیسیژن لیں گے، جیسا کہ 20-25 سال پہلے لوگوں نے یہاں پر پراپرٹیز لی تھیں، تو آج وہ لوگ موج میں ہیں، بالکل سکون.com پوزیشن پہ ہیں، ان کی پراپرٹیز کی جو ویلیو ہے وہ اچھی خاصی انکریز ہو چکی ہے، اپ ٹو 500% تک وہ جم کر چکی ہے۔ بہرحال جی دوستوں، میری کوشش ہوتی ہے کہ راولپنڈی اور اسلام آباد کے مختلف ایریاز کو سروے کرتا رہوں، وہی ساری انفارمیشن آپ کے لیے لاتا رہوں تاکہ پراپرٹی خریدنے کے پوائنٹ آف ویو سے یا رینٹل پوائنٹ آف ویو سے ڈیسیژن میکنگ کرنے کے حوالے سے آپ کے لیے آسانی ہو۔ آج تک کے لیے دوستوں اتنا ہی، اپنا خیال رکھیے گا، اللہ حافظ۔